बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। मेरा नाम डॉक्टर असद महमूद है। आज मैं आपको 6 ऐसे असासों के बारे में बताऊंगा जो अगर आपने जवानी में बना लिए तो आपको मालदार यानी बिलियनियर और मिलियनियर बना देंगे। दोस्तों, आप इस दुनिया में 2 तरह के लोगों को देखते हैं। एक वो जो सारी ज़िंदगी पैसे के पीछे भागते रहते हैं और दूसरे वो जो अपनी जवानी में मिलियनियर और बिलियनियर बन जाते हैं। लेकिन ऐसा क्यों होता है? आप जानते हैं कि कुछ लोग सारी ज़िंदगी अपनी जवानी से लेकर अपनी कब्र की दीवारों तक पैसे से महरूम रहते हैं और कुछ लोग अपनी जवानी के चंद साल काम करके अपनी जवानी में करोड़ों में खेल रहे होते हैं, क्योंकि जवानी में अमीर होने वालों के पास कुछ ऐसे असासे होते हैं जिनकी कीमत करोड़ों और अरबों में होती है। अपने इन्हीं एसेट्स असासों की वजह से वो अमीर होते हैं। आज मैं आपके साथ 6 ऐसे असासे शेयर करूंगा जो आपको मिलियनियर बना सकते हैं। नंबर 1 है वो आपका बिजनेस। दोस्तों, याद रखिए, हम में से अक्सर लोग जब दुनिया के अमीर तरीन लोगों की नेटवर्थ देखते हैं तो हैरान हो जाते हैं कि कोई इंसान इतना पैसा कैसे कमा सकता है। और इतनी बड़ी अमाउंट देखकर सबसे पहले उनके या हमारे माइंड में ये ख्याल आता है कि या तो ये पैसा इलीगल गैर कानूनी तरीके से कमाया गया है या फिर लोगों को बेवकूफ़ बनाकर उनसे फ्रॉड या स्कैम किया गया है। और यही सोच हमारी या उनकी कामयाबी की राह में सबसे बड़ा बैरियर या रुकावट होती है, जो उन्हें सारी ज़िंदगी एक गरीब इंसान बनाकर रख देती है। कि अमीर लोग ऐसे करप्ट इंसान हैं जिन्होंने सारी ज़िंदगी किसी काम को हाथ तक नहीं लगाया, सिर्फ और सिर्फ करप्शन की है, और इसी सोच की वजह से वो लोग गरीब रहते हैं। आज इस दुनिया में जितने भी कामयाब और अल्ट्रा रिच इंसान हैं, जैसा कि एलन मस्क, मार्क ज़करबर्ग, बिल गेट्स, ये सिर्फ और सिर्फ एक ही तरीके से कामयाब हुए हैं और वो है अपनी मेहनत से। क्योंकि एक बिजनेस आइडिया, उसको आइडेंटिफाई करना, फिर उसको करोड़ों की वर्थ रखने वाली इंडस्ट्री बनाना कोई खाला जी का काम नहीं है। खाला जी का घर नहीं होता, याद रखें, कोई आसान काम नहीं होता। एक गरीब और अल्ट्रा रिच इंसान में सिर्फ यही फ़र्क होता है कि अल्ट्रा रिच इंसान अपनी बिज़नेस की शुरुआत में दिन रात मेहनत करता है और एक गरीब इंसान जो कि एक मज़दूर होता है पैसा कमाने के लिए सारी ज़िंदगी काम करता है। और अमीर इंसान के पास उसका बिज़नेस होता है और असासे होते हैं, एसेट्स होते हैं जो उसे मज़ीद पैसा कमा कर देते हैं। जबकि मज़दूर के पास, एम्प्लॉय के पास उसकी सारी ज़िंदगी पे चेक के गिर्द घूमती फिरती रहती है। इसलिए अमीर होने के लिए मेरा आपको मशवरा यही है कि सबसे पहले आपको अपना एक बिज़नेस इस्टेब्लिश करना पड़ेगा जो आपके लिए एक असासा होगा। याद रखिए, सबसे पहले आपने बिजनेस को असासे के तौर पर लेना है। नंबर 2 है सोशल मीडिया। आजकल के जदीद दौर के तकाज़ों से अगर आप महंग होना चाहते हैं तो कम से कम आपका एक ऑनलाइन एसेट ज़रूर होना चाहिए। क्या आपको पता है यूट्यूब चैनल स्टार्ट करने के लिए कितना पैसा लगता है? 0, कख भी नहीं लगता, बिल्कुल फ्री। लेकिन उसके लिए आपको इन्वेस्टमेंट करना होगी। वो सिर्फ और सिर्फ आपको अपने वक्त की इन्वेस्टमेंट करना होगी। आपको सबसे पहले अपनी इंटरेस्ट की कोई नीश डिफ़ाइन करनी होगी कि जिसके बारे में आपको सबसे ज़्यादा नॉलेज हो। आप में से कुछ लोग कंप्यूटर के मास्टर होंगे, कुछ कुकिंग में बेहतर होंगे, कुछ लोगों को हंसाने में, प्रैंक करना अच्छा लगता होगा। आपकी जो भी स्किल हो उसे आप यूटिलाइज करें। अगर आपका कंटेंट अच्छा है तो लोग खुद उसको पसंद करेंगे और कुछ ही दिनों में आपका चैनल या फेसबुक पेज मोनेटाइज हो जाएगा और आपको कमा कर देने लगेगा। इससे कहते हैं ऑनलाइन एसेट। बट द प्रॉब्लम इज़ हमारी नौजवान नस्ल में मुस्तकिल मिजाजी का बहुत बड़ा फुकदान है। हम समझते हैं कि 1 महीना काम करें और महीने में हमारा चैनल मोनेटाइज हो जाए। ऐसा नहीं होता। आपको मुस्तकिल मिजाज रहना पड़ता है, आपको टिका के मेहनत करनी पड़ती है और कंटेंट, क्वालिटी कंटेंट प्रोड्यूस करना पड़ता है, तब जाके आपका एक ऑनलाइन एसेट्स जो है ना वो जाके डेवलप हो जाता है। अगर आप अमीर होना चाहते हैं तो आपके पास कम से कम एक ऑनलाइन एसेट ज़रूर होना चाहिए। नंबर 3, कमोडिटीज़। दोस्तों, क्या आप जानते हैं कि डॉलर की कीमत मुसलसल ऊपर नीचे फ्लक्चुएट करती जाती है, क्योंकि पेपर मनी असल मनी नहीं है। ये सिर्फ इंसान का बनाया हुआ एक कॉन्सेप्ट है। आज अमेरिका सुपर पावर है तो डॉलर की सारी दुनिया में कदर है, लेकिन कल अगर कोई और मुल्क अमेरिका को कम्पीट करके कोई नई सुपर पावर बन जाता है तो डॉलर की कीमत
ختم ہو جائے گی، پھر پوری دنیا میں اسی کرنسی کی ویلیو ہوگی جو سپر پاور۔ اس لیے ایسے حالات میں آپ کے کام آتے ہیں کیا چیزیں؟ ایسے ایسٹس جن پر کسی سپر پاور کا امپیکٹ نہیں پڑتا اور نہ ہی ان کو مہنگائی کی مار پڑتی ہے، جیسے کہ گولڈ اور سلور، سونا اور چاندی۔ سپر پاور چاہے امریکہ ہو، چائنا ہو یا رشیا ہو، یہ ایسٹس آپ کو ہمیشہ امیر رکھیں گے، بلکہ اس کی قیمت وقت کے ساتھ ساتھ اور بھی بڑھتی جائے گی اور یہ آپ کو امیر بناتے جائیں گے۔ نمبر 4 وہ ہے سٹاکس۔ گولڈ اور سلور کے علاوہ اگر آپ ان ایسٹس میں انویسٹ کریں گے تب بھی آپ کا پیسہ محفوظ رہے گا بلکہ اور بڑھے گا، جیسا کہ گندم، چنا، چاول اور تیل وغیرہ۔ کبھی آپ نے غور کیا ہے جب گندم کا موسم ہوتا ہے تو اس وقت گندم کی قیمت کم ہوتی ہے، اور جب سردیوں کا موسم آتا ہے تو اس وقت گندم کی قیمت آسمان کو چھو رہی ہوتی ہے۔ اگر تب آپ گندم خرید کر اسے ایسٹس کے طور پہ رکھ لیتے ہیں تو وہی گندم آپ کو اور بھی زیادہ پیسہ کما کے دے گی۔ لیکن ایک بات کا خیال رکھیے گا، ذخیرہ اندوزی نہیں کرنی، کسی چیز کا فقدان پیدا کر کے اس چیز کی قیمت بڑھا کے لوگوں کی مجبوریوں سے ناجائز فائدہ اٹھانا، یہ ذخیرہ اندوزی ہے، شرعاً یہ جائز نہیں ہے۔ لیکن اس کو ہٹ کے اگر آپ پیسے کے لیے، آپ کو بزنس کے لیے اور ایسٹس کے طور پہ لے کے جانا چاہتے ہیں تو آپ اس کو لے کے جا سکتے ہیں۔ نمبر 5 آپ کا وقت۔ آپ نے وہ جملہ تو سنا ہوگا کہ ٹائم از منی، بٹ میں اس پہ بلیو نہیں کرتا، کیونکہ ٹائم از گریٹر دین منی۔ کیونکہ پیسہ اگر ایک بار چلا جائے تو واپس آ جاتا ہے، لیکن گیا ہوا وقت کبھی واپس نہیں آتا۔ پیسہ تو ایک گیم ہے، جتنا مائنڈ لڑاؤ گے اتنا آپ کے پاس پیسہ آئے گا، اور اگر وقت چلا گیا تو پھر وقت کبھی بھی واپس لوٹ کر نہیں آئے گا۔ اب آپ میں سے اکثر جو جوان لوگ ہوں گے ابھی ان کے پاس، ان کے اوپر اتنی زیادہ رسپانسبلٹیز نہیں ہیں۔ آپ کی اس عمر میں کسی کو فرق نہیں پڑتا کہ آپ کیا کھاتے ہیں، پہنتے ہیں، غریب ہیں، امیر ہیں، لیکن آنے والے وقت میں آپ کے کپڑوں کو، آپ کی جوتوں کو، آپ کے اسٹیٹس کو ہر کوئی فوکس کرے گا، اور اگر اس وقت آپ کے پاس کچھ نہ ہوا تو پھر آپ کی کیا عزت رہ جائے گی۔ اس لیے اس نوجوانی ٹین ایج میں، اس ایج میں کبھی شو آف نہ کرو۔ آپ کے پاس لاکھوں کا آئی فون ہے، کسی کو ٹکا ہی فرق نہیں پڑتا، لیکن آنے والے 10 سالوں میں جو آپ کا سٹیٹس ہوگا اس سے فرق ضرور پڑے گا۔ یہ جوانی آپ کا سب سے بڑا اثاثہ ہے، اس جوانی کو ضائع مت کریں، اس ایسٹ کو برباد مت کریں، کیونکہ اس ایسٹ پہ ہی آپ کی کامیابی کی بنیاد رکھی جائے گی۔ میں دوبارہ وہ تمام 6 ایسٹ آپ کے ساتھ ریپیٹ کرنا چاہتا ہوں جو آپ کو ایک الٹرا رچ انسان بنائیں گے۔ نمبر 1 آپ کا بزنس، نمبر 2 آپ کا آن لائن ایسٹ جیسا کہ یوٹیوب چینل، بلاگ، سوشل میڈیا پیج وغیرہ۔ نمبر 3 کموڈیٹیز جیسا کہ گولڈ، سلور اور آئرن۔ نمبر 4 سٹاکس جیسے گندم کا سٹاک، چنے کا سٹاک، چاول وغیرہ کا سٹاک۔ نمبر 5 آپ کا ٹائم اور آپ کی جوانی، یہ آپ سنبھال کے رکھیں، ان کو جتنا ہو سکتا ہے ان ایسٹس کو اپنے پاس سنبھال کے رکھیں۔ یہی ایسٹ پے بیک کرتے ہوئے آپ کو ملینئر اور بلینئر بنا سکتے ہیں۔ اگر یہ ویڈیو آپ کو اچھی لگی دوسروں کے ساتھ ضرور شیئر کیجیے، اپنا اور اپنے ساتھ جڑے رشتوں کا خیال رکھیے۔ اللہ